आज वट सावित्री व्रत है। आज के इस वीडियो में हम श्री वटपत्यष्टकम स्तोत्र प्रस्तुत करते हैं। इसका पाठ श्रवण करने से सभी मंगल होते हैं। आइए पाठ शुरू करते हैं। श्री वटपत्यष्टकम भवं सृष्ट्वा देवः स्वयमिह निविष्टो भवमुखे सहस्रास्यो भूत्वा फलमनुभवन् शास्त्यविकृतः परं देवैः सेव्यं रसमुपनिषद्वेद्यममितं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं चिदानन्दं सत्यं जगदुदयरक्षालयकरम् यदा ज्ञानाच्युक्तौ रजतमिव विश्वं विलसितं पुनर्यद्विज्ञानं भ्रमहरमभेदं तमनघं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं पुराणो यो देवो निवसति वटे सस्तनुभृतां हृदं भोजे द्रष्टा विदितमहिमा सौख्यसदनं तमाराध्यं सिद्धैः सुरमनुजसंसेवितपदं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं महामोहागारेति विपदि भवाब्धौ निपतितो न पश्यामि त्वत्तोऽन्यदिह शरणं मे सुखकरं दयासिन्धो मामुद्धर सपदि तस्माच्छरणदं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिम् असारे संसारे विकतिनिलये क्लेशबहुले रुचिं बध्नत्यज्ञा सुखमधुलवायान्तविरसे त्वमेवास्मिन् सारो जगति तमहं त्वारसघनं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं कदाहं मोक्षेऽस्मान्निबिडतमसो बन्धनगृहात् प्रभो संसारात् त्वश्रवणमननध्यानरहितः न योगं सांख्यं वा कमपि सदुपायं च कलये नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं निराकारं स्वामिन् जयतु तव रूपं श्रुतिनुत महं तु त्वां मन्ये करचरणयुक्तं गुणनिधिं शिवेशः श्रीशो वा भवतु नभिदा यत्र तमहं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं जडे दृश्ये दुःखे निपुणमतिहेये च जगति मृषारूपे पुंसां सदिति सुखमादेयमिति धीः यदस्ति त्वानन्दप्रतिफलनमूलातममृतं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं विभातु तन्नाथ मदीयमानसे त्वदीयरूपं सुमनोहरं विभो अजादिदेवैरपि यस्य चिन्तनं स्वचित्तशुद्ध्यै सततं विधीयते मायारामप्रोक्तमेतत् सुरम्यं श्रीसस्तोत्रं श्रीवटेशाष्टकाख्यम् अस्तु श्रीसस्तेन तुष्टः स्तुवद्भ्यो दिस्याच्छ्रेयः शाश्वतं स्वाश्रितेभ्यः तत्त्वज्ञानप्रदं भक्ति वैराग्यपरिवर्धनं पठितव्यमिदं नित्यं स्तोत्रं श्रीपतितुष्टिदं व्याधिकाले च मोहान्धे विपत्तौ श्रद्धया पठेत् य इदं स भयान्मुक्तः सुखमक्षयमश्नुते भवं सृष्ट्वा देवः स्वयमिह निविष्टो भवमुखे सहस्रास्यो भूत्वा फलमनुभवन् शास्त्यविकृतः परं देवैः सेव्यं रसमुपनिषद्वेद्यममितं
नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं चिदानन्दं सत्यं जगदुदयरक्षालयकरम् यदा ज्ञानाच्युक्तौ रजतमिव विश्वं विलसितं पुनर्यद्विज्ञानं भ्रमहरमभेदं तमनघं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं पुराणो यो देवो निवसति वटे सस्तनुभृतां हृदं भोजे द्रष्टा विदितमहिमा सौख्यसदनं तमाराध्यं सिद्धैः सुरमनुजसंसेवितपदं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं महामोहागारेति विपदि भवाब्धौ निपतितो न पश्यामि त्वत्तोऽन्यदिह शरणं मे सुखकरं दयासिन्धो मामुद्धर सपदि तस्माच्छरणदं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिम् असारे संसारे विकतिनिलये क्लेशबहुले रुचिं बध्नत्यज्ञा सुखमधुलवायान्तविरसे त्वमेवास्मिन् सारो जगति तमहं त्वारसघनं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं कदाहं मोक्षेऽस्मान्निबिडतमसो बन्धनगृहात् प्रभो संसारात् त्वश्रवणमननध्यानरहितः न योगं साङ्ख्यं वा कमपि सदुपायं च कलये नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं निराकारं स्वामिं जयतु तव रूपं श्रुतिनुत महं तु त्वां मन्ये करचरणयुक्तं गुणनिधिं शिवेशः श्रीशो वा भवतु नभिदा यत्र तमहं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं जडे दृश्ये दुःखे निपुणमतिहेये च जगति मृषारूपे पुंसां सदिति सुखमादेयमिति धीः यदस्तित्वानन्दप्रतिफलनमूलातममृतं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं बिभातु तन्नाथ मदीयमानसे त्वदीयरूपं सुमनोहरं विभो अजादिदेवैरपि यस्य चिन्तनं स्वचित्तशुद्ध्यै सततं विधीयते मायारामप्रोक्तमेतत् सुरम्यं श्रीसस्तोत्रं श्रीवटेशाष्टकाख्यम् अस्तु श्रीसस्तेन तुष्टः स्तुवद्भ्यो दिस्याच्छ्रेयः शाश्वतं स्वाश्रितेभ्यः तत्त्वज्ञानप्रदं भक्ति वैराग्यपरिवर्धनं पठितव्यमिदं नित्यं स्तोत्रं श्रीपतितुष्टिदं व्याधिकाले च मोहान्धे विपत्तौ श्रद्धया पठेत् य इदं स भयान्मुक्तः सुखमक्षयमश्नुते भवं सृष्ट्वा देवः स्वयमिह निविष्टो भवमुखे सहस्रास्यो भूत्वा फलमनुभवञ्छास्त्यविकृतः परं देवैः सेव्यं रसमुपनिषद्वेद्यममितं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं चिदानन्दं सत्यं जगदुदयरक्षालयकरं यदा ज्ञानाच्युक्तौ रजतमिव विश्वं विलसितं पुनर्यद्विज्ञानं भ्रमहरमभेदं तमनघं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं
पुराणो यो देवो निवसति वटे सस्तनुभृतां हृदं भोजे द्रष्टा विदितमहिमा सौख्यसदनं तमाराध्यं सिद्धैः सुरमनुजसंसेवितपदं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं महामोहागारेति विपदि भवाब्धौ निपतितो न पश्यामि त्वत्तोऽन्यदिह शरणं मे सुखकरं दयासिन्धो मामुद्धर सपदि तस्माच्छरणदं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिम् असारे संसारे विकतिनिलये क्लेशबहुले रुचिं बध्नत्यज्ञा सुखमधुलवायान्तविरसे त्वमेवास्मिन् सारो जगति तमहं त्वारसघनं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं कदाहं मोक्षेऽस्मान्निबिडतमसो बन्धनगृहात् प्रभो संसारात् त्वश्रवणमननध्यानरहितः न योगं साङ्ख्यं वा कमपि सदुपायं च कलये नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं निराकारं स्वामिन् जयतु तव रूपं श्रुतिनुत महं तु त्वां मन्ये करचरणयुक्तं गुणनिधिं शिवेशः श्रीशो वा भवतु नभिदा यत्र तमहं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं जडे दृश्ये दुःखे निपुणमतिहेये च जगति मृषारूपे पुंसां सदिति सुखमादेयमिति धी यदस्ति त्वानन्दप्रतिफलनमूलातममृतं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं विभातु तन्नाथ मदीयमानसे त्वदीयरूपं सुमनोहरं विभो अजादिदेवैरपि यस्य चिन्तनं स्वचित्तशुद्ध्यै सततं विधीयते मायारामप्रोक्तमेतत्सुरम्यं श्रीसस्तोत्रं श्रीवटेशाष्टकाख्यम् अस्तु श्रीसस्तेन तुष्टः स्तुवद्भ्यो दिस्याच्छ्रेयः शाश्वतं स्वाश्रितेभ्यः तत्त्वज्ञानप्रदं भक्ति वैराग्यपरिवर्धनं पठितव्यमिदं नित्यं स्तोत्रं श्रीपतितुष्टिदम् व्याधिकाले च मोहान्धे विपत्तौ श्रद्धया पठेत् य इदं स भयान्मुक्तः सुखमक्षयमश्नुते भवं सृष्ट्वा देवः स्वयमिह निविष्टो भवमुखे सहस्रास्यो भूत्वा फलमनुभवन् शास्त्यविकृतः परं देवैः सेव्यं रसमुपनिषद्वेद्यममितं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं चिदानन्दं सत्यं जगदुदयरक्षालयकरं यदा ज्ञानाच्युक्तौ रजतमिव विश्वं विलसितं पुनर्यद्विज्ञानं भ्रमहरमभेदं तमनघं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं पुराणो यो देवो निवसति वटे सस्तनुभृतां हृदं भोजे द्रष्टा विदितमहिमा सौख्यसदनं तमाराध्यं सिद्धैः सुरमनुजसंसेवितपदं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं महामोहागारेति विपदि भवाब्धौ निपतितो
न पश्यामि त्वत्तोऽन्यदिह शरणं मे सुखकरम् दयासिन्धो मामुद्धर सपदि तस्माच्छरणदं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिम् असारे संसारे विकतिनिलये क्लेशबहुले रुचिं बध्नत्यज्ञा सुखमधुलवायान्तविरसे त्वमेवास्मिन् सारो जगति तमहं त्वारसघनं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं कदाहं मोक्षेऽस्मान्निबिडतमसो बन्धनगृहात् प्रभो संसारात् त्वश्रवणमननध्यानरहितः न योगं साङ्ख्यं वा कमपि सदुपायं च कलये नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं निराकारं स्वामिन् जयतु तव रूपं श्रुतिनुत महं तु त्वां मन्ये करचरणयुक्तं गुणनिधिं शिवेशः श्रीशो वा भवतु नभिदा यत्र तमहं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं जडे दृश्ये दुःखे निपुणमतिहेये च जगति मृषारूपे पुंसां सदिति सुखमादेयमिति धी यदस्तित्वानन्दप्रतिफलनमूलातममृतं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं विभातु तन्नाथ मदीयमानसे त्वदीयरूपं सुमनोहरं विभो अजादिदेवैरपि यस्य चिन्तनं स्वचित्तशुद्ध्यै सततं विधीयते मायारामप्रोक्तमेतत्सुरम्यं श्रीसस्तोत्रं श्रीवटेशाष्टकाख्यम् अस्तु श्रीसस्तेन तुष्टः स्तुवद्भ्यो दिस्याच्छ्रेयः शाश्वतं स्वाश्रितेभ्यः तत्त्वज्ञानप्रदं भक्ति वैराग्यपरिवर्धनं पठितव्यमिदं नित्यं स्तोत्रं श्रीपतितुष्टिदम् व्याधिकाले च मोहान्धे विपत्तौ श्रद्धया पठेत् य इदं स भयान्मुक्तः सुखमक्षयमश्नुते भवं सृष्ट्वा देवः स्वयमिह निविष्टो भवमुखे सहस्रास्यो भूत्वा फलमनुभवन् शास्त्यविकृतः परं देवैः सेव्यं रसमुपनिषद्वेद्यममितं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं चिदानन्दं सत्यं जगदुदयरक्षालयकरं यदा ज्ञानाच्युक्तौ रजतमिव विश्वं विलसितं पुनर्यद्विज्ञानं भ्रमहरमभेदं तमनघं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं पुराणो यो देवो निवसति वटेशस्तनुभृतां हृदं भोजे द्रष्टा विदितमहिमा सौख्यसदनं तमाराध्यं सिद्धैः सुरमनुजसंसेवितपदं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं महामोहागारेति विपदि भवाब्धौ निपतितो न पश्यामि त्वत्तोऽन्यदिह शरणं मे सुखकरं दयासिन्धो मामुद्धर सपदि तस्माच्छरणदं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिम् असारे संसारे विकतिनिलये क्लेशबहुले रुचिं बध्नत्यज्ञा सुखमधुलवायान्तविरसे त्वमेवास्मिन् सारो जगति तमहं त्वारसघनं
नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं। कदाहं मोक्षेऽस्मान्निबिडतमसो बन्धनगृहात् प्रभो संसारात् त्वश्रवणमननध्यानरहितः न योगं सांख्यं वा कमपि सदुपायं च कलये। नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं। निराकारं स्वामिन् जयतु तव रूपं श्रुतिनुत। महं तु त्वां मन्ये करचरणयुक्तं गुणनिधिं। शिवे सहस्रीशो वा भवतु नभिदा यत्र तमहं। नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं। जडे दृश्ये दुःखे निपुणमतिहेये च जगति। मृषारूपे पुंसां सदिति सुखमादेयमिति धीः। यदस्तित्वानन्दप्रतिफलनमूलातममृतं। नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं। विभातु तन्नाथ मदीयमानसे त्वदीयरूपं सुमनोहरं विभो। अजादिदेवैरपि यस्य चिन्तनं स्वचित्तशुद्ध्यै सततं विधीयते। मायारामप्रोक्तमेतत् सुरम्यं श्रीसस्तोत्रं श्रीवटेशाष्टकाख्यम्। अस्तु श्रीसस्तेन तुष्टः स्तुवद्भ्यो दिस्याच्छ्रेयः शाश्वतं स्वाश्रितेभ्यः। तत्त्वज्ञानप्रदं भक्ति वैराग्यपरिवर्धनं पठितव्यमिदं नित्यं स्तोत्रं श्रीपतितुष्टिदम्। व्याधिकाले च मोहान्धे विपत्तौ श्रद्धया पठेत् य इदं स भयान्मुक्तः सुखमक्षयमश्नुते। भवं सृष्ट्वा देवः स्वयमिह निविष्टो भवमुखे सहस्रास्यो भूत्वा फलमनुभवन् शास्त्यविकृतः। परं देवैः सेव्यं रसमुपनिषद्वेद्यममितं। नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं। चिदानन्दं सत्यं जगदुदयरक्षालयकरं। यदा ज्ञानाच्युक्तौ रजतमिव विश्वं विलसितं। पुनर्यद्विज्ञानं भ्रमहरमभेदं तमनघं। नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं। पुराणो यो देवो निवसति वटेशस्तनुभृतां। हृदं भोजे द्रष्टा विदितमहिमा सौख्यसदनं। तमाराध्यं सिद्धैः सुरमनुजसंसेवितपदं। नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं। महामोहागारेति विपदि भवाब्धौ निपतितो। न पश्यामि त्वत्तोऽन्यदिह शरणं मे सुखकरं। दयासिन्धो मामुद्धर सपदि तस्माच्छरणदं। नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिम्। असारे संसारे विकतिनिलये क्लेशबहुले रुचिं बध्नत्यज्ञा सुखमधुलवायान्तविरसे। त्वमेवास्मिन् सारो जगति तमहं त्वारसघनं। नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं। कदाहं मोक्षेऽस्मान्निबिडतमसो बन्धनगृहात् प्रभो संसारात् त्वश्रवणमननध्यानरहितः न योगं सांख्यं वा कमपि सदुपायं च कलये। नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं। निराकारं स्वामिन् जयतु तव रूपं श्रुतिनुत।
महं तु त्वां मन्ये करचरणयुक्तं गुणनिधिं शिवे सह श्रीशो वा भवतु नभिदा यत्र तमहं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं जडे दृश्ये दुःखे निपुणमतिहेये च जगति मृषारूपे पुंसां सदिति सुखमादेयमिति धी यदस्तित्वानन्दप्रतिफलनमूलातममृतं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं बिभातु तन्नाथ मदीयमानसे त्वदीयरूपं सुमनोहरं विभो अजादिदेवैरपि यस्य चिन्तनं स्वचित्तशुद्ध्यै सततं विधीयते मायारामप्रोक्तमेतत्सुरम्यं श्रीसस्तोत्रं श्रीवटेशाष्टकाख्यम् अस्तु श्रीसस्तेन तुष्टः स्तुवद्भ्यो दिस्याच्छ्रेयः शाश्वतं स्वाश्रितेभ्यः तत्त्वज्ञानप्रदं भक्ति वैराग्यपरिवर्धनं पठितव्यमिदं नित्यं स्तोत्रं श्रीपतितुष्टिदं व्याधिकाले च मोहान्धे विपत्तौ श्रद्धया पठेत् य इदं स भयान्मुक्तः सुखमक्षयमश्नुते भवं सृष्ट्वा देवः स्वयमिह निविष्टो भवमुखे सहस्रास्यो भूत्वा फलमनुभवञ्छास्त्यविकृतः परं देवैः सेव्यं रसमुपनिषद्वेद्यममितं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं चिदानन्दं सत्यं जगदुदयरक्षालयकरं यदा ज्ञानाच्युक्तौ रजतमिव विश्वं विलसितं पुनर्यद्विज्ञानं भ्रमहरमभेदं तमनघं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं पुराणो यो देवो निवसति वटेशस्तनुभृतां हृदं भोजे द्रष्टा विदितमहिमा सौख्यसदनं तमाराध्यं सिद्धैः सुरमनुजसंसेवितपदं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं महामोहागारेति विपदि भवाब्धौ निपतितो न पश्यामि त्वत्तोऽन्यदिह शरणं मे सुखकरं दयासिन्धो मामुद्धर सपदि तस्माच्छरणदं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिम् असारे संसारे विकतिनिलये क्लेशबहुले रुचिं बध्नत्यज्ञा सुखमधुलवायान्तविरसे त्वमेवास्मिन् सारो जगति तमहं त्वारसघनं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं कदाहं मोक्षेऽस्मान्निबिडतमसो बन्धनगृहात् प्रभो संसारात् त्वश्रवणमननध्यानरहितः न योगं साङ्ख्यं वा कमपि सदुपायं च कलये नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं निराकारं स्वामिं जयतु तव रूपं श्रुतिनुत महं तु त्वां मन्ये करचरणयुक्तं गुणनिधिं शिवे सह श्रीशो वा भवतु नभिदा यत्र तमहं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं जडे दृश्ये दुःखे निपुणमतिहेये च जगति मृषारूपे पुंसां सदिति सुखमादेयमिति धी
यदस्तित्वानन्दप्रतिफलनमूलातममृतं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं। बिभातु तन्नाथ मदीयमानसे त्वदीयरूपं सुमनोहरं विभो। अजादिदेवैरपि यस्य चिन्तनं स्वचित्तशुद्ध्यै सततं विधीयते। मायारामप्रोक्तमेतत् सुरम्यं श्रीसस्तोत्रं श्रीवटेशाष्टकाख्यम्। अस्तु श्रीसस्तेन तुष्टः स्तुवद्भ्यो दिस्याच्छ्रेयः शाश्वतं स्वाश्रितेभ्यः। तत्त्वज्ञानप्रदं भक्ति वैराग्यपरिवर्धनं पठितव्यमिदं नित्यं स्तोत्रं श्रीपतितुष्टिदम्। व्याधिकाले च मोहान्धे विपत्तौ श्रद्धया पठेत् य इदं स भयान्मुक्तः सुखमक्षयमश्नुते। भवं सृष्ट्वा देवः स्वयमिह निविष्टो भवमुखे सहस्रास्यो भूत्वा फलमनुभवञ्छास्त्यविकृतः। परं देवैः सेव्यं रसमुपनिषद्वेद्यममितं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं। चिदानन्दं सत्यं जगदुदयरक्षालयकरं यदा ज्ञानाच्युक्तौ रजतमिव विश्वं विलसितं। पुनर्यद्विज्ञानं भ्रमहरमभेदं तमनघं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं। पुराणो यो देवो निवसति वटेशस्तनुभृतां हृदं भोजे द्रष्टा विदितमहिमा सौख्यसदनं। तमाराध्यं सिद्धैः सुरमनुजसंसेवितपदं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं। महामोहागारेति विपदि भवाब्धौ निपतितो न पश्यामि त्वत्तोऽन्यदिह शरणं मे सुखकरं। दयासिन्धो मामुद्धर सपदि तस्माच्छरणदं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिम्। असारे संसारे विकतिनिलये क्लेशबहुले रुचिं बध्नत्यज्ञा सुखमधुलवायान्तविरसे। त्वमेवास्मिन् सारो जगति तमहं त्वारसघनं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं। कदाहं मोक्षेऽस्मान्निबिडतमसो बन्धनगृहात् प्रभो संसारात् त्वश्रवणमननध्यानरहितः। न योगं साङ्ख्यं वा कमपि सदुपायं च कलये नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं। निराकारं स्वामिन् जयतु तव रूपं श्रुतिनुत। महं तु त्वां मन्ये करचरणयुक्तं गुणनिधिं। शिवेशः श्रीशो वा भवतु नभिदा यत्र तमहं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं। जडे दृश्ये दुःखे निपुणमतिहेये च जगति मृषारूपे पुंसां सदिति सुखमादेयमिति धीः। यदस्तित्वानन्दप्रतिफलनमूलातममृतं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं। बिभातु तन्नाथ मदीयमानसे त्वदीयरूपं सुमनोहरं विभो। अजादिदेवैरपि यस्य चिन्तनं स्वचित्तशुद्ध्यै सततं विधीयते। मायारामप्रोक्तमेतत् सुरम्यं
श्रीसस्तोत्रं श्रीवटेशाष्टकाख्यम् अस्तु श्रीसस्तेन तुष्टः स्तुवद्भ्यो दिस्याच्छ्रेयः शाश्वतं स्वाश्रितेभ्यः तत्त्वज्ञानप्रदं भक्ति वैराग्यपरिवर्धनं पठितव्यमिदं नित्यं स्तोत्रं श्रीपतितुष्टिदम् व्याधिकाले च मोहान्धे विपत्तौ श्रद्धया पठेत् य इदं स भयान्मुक्तः सुखमक्षयमश्नुते भवं सृष्ट्वा देवः स्वयमिह निविष्टो भवमुखे सहस्रास्यो भूत्वा फलमनुभवन् शास्त्यविकृतः परं देवैः सेव्यं रसमुपनिषद्वेद्यममितं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं चिदानन्दं सत्यं जगदुदयरक्षालयकरं यदा ज्ञानाच्युक्तौ रजतमिव विश्वं विलसितं पुनर्यद्विज्ञानं भ्रमहरमभेदं तमनघं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं पुराणो यो देवो निवसति वटेशस्तनुभृतां हृदं भोजे द्रष्टा विदितमहिमा सौख्यसदनं तमाराध्यं सिद्धैः सुरमनुजसंसेवितपदं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं महामोहागारेति विपदि भवाब्धौ निपतितो न पश्यामि त्वत्तोऽन्यदिह शरणं मे सुखकरं दयासिन्धो मामुद्धर सपदि तस्माच्छरणदं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं असारे संसारे विकतिनिलये क्लेशबहुले रुचिं बध्नत्यज्ञा सुखमधुलवायान्तविरसे त्वमेवास्मिन् सारो जगति तमहं त्वारसघनं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं कदाहं मोक्षेऽस्मान्निबिडतमसो बन्धनगृहात् प्रभो संसारात् त्वश्रवणमननध्यानरहितः न योगं साङ्ख्यं वा कमपि सदुपायं च कलये नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं निराकारं स्वामिन् जयतु तव रूपं श्रुतिनुत महं तु त्वां मन्ये करचरणयुक्तं गुणनिधिं शिवेशः श्रीशो वा भवतु नभिदा यत्र तमहं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं जडे दृश्ये दुःखे निपुणमतिहेये च जगति मृषारूपे पुंसां सदिति सुखमादेयमिति धी यदस्ति त्वानन्दप्रतिफलनमूलातममृतं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं विभातु तन्नाथ मदीयमानसे त्वदीयरूपं सुमनोहरं विभो अजादिदेवैरपि यस्य चिन्तनं स्वचित्तशुद्ध्यै सततं विधीयते मायारामप्रोक्तमेतत्सुरम्यं श्रीसस्तोत्रं श्रीवटेशाष्टकाख्यम् अस्तु श्रीसस्तेन तुष्टः स्तुवद्भ्यो दिस्याच्छ्रेयः शाश्वतं स्वाश्रितेभ्यः तत्त्वज्ञानप्रदं भक्ति वैराग्यपरिवर्धनं पठितव्यमिदं नित्यं स्तोत्रं श्रीपतितुष्टिदम् व्याधिकाले च मोहान्धे विपत्तौ श्रद्धया पठेत् य इदं स भयान्मुक्तः
सुखमक्षयमश्नुते। भवं सृष्ट्वा देवः स्वयमिह निविष्टो भवमुखे सहस्रास्यो भूत्वा फलमनुभवन् शास्त्यविकृतः परं देवैः सेव्यं रसमुपनिषद्वेद्यममितं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं चिदानन्दं सत्यं जगदुदयरक्षालयकरम् यदा ज्ञानाच्युक्तौ रजतमिव विश्वं विलसितं पुनर्यद्विज्ञानं भ्रमहरमभेदं तमनघं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं पुराणो यो देवो निवसति वटे सस्तनुभृतां हृदं भोजे द्रष्टा विदितमहिमा सौख्यसदनं तमाराध्यं सिद्धैः सुरमनुजसंसेवितपदं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं महामोहागारेति विपदि भवाब्धौ निपतितो न पश्यामि त्वत्तोऽन्यदिह शरणं मे सुखकरं दयासिन्धो मामुद्धर सपदि तस्माच्छरणदं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिम् असारे संसारे विकतिनिलये क्लेशबहुले रुचिं बध्नत्यज्ञा सुखमधुलवायान्तविरसे त्वमेवास्मिन् सारो जगति तमहं त्वारसघनं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं कदाहं मोक्षेऽस्मान्निबिडतमसो बन्धनगृहात् प्रभो संसारात् त्वश्रवणमननध्यानरहितः न योगं साङ्ख्यं वा कमपि सदुपायं च कलये नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं निराकारं स्वामिन् जयतु तव रूपं श्रुतिनुत महं तु त्वां मन्ये करचरणयुक्तं गुणनिधिं शिवेशः श्रीशो वा भवतु नभिदा यत्र तमहं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं जडे दृश्ये दुःखे निपुणमतिहेये च जगति मृषारूपे पुंसां सदिति सुखमादेयमिति धीः यदस्ति त्वानन्दप्रतिफलनमूलातममृतं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं बिभातु तन्नाथ मदीयमानसे त्वदीयरूपं सुमनोहरं विभो अजादिदेवैरपि यस्य चिन्तनं स्वचित्तशुद्ध्यै सततं विधीयते मायारामप्रोक्तमेतत् सुरम्यं श्रीसस्तोत्रं श्रीवटेशाष्टकाख्यम् अस्तु श्रीसस्तेन तुष्टः स्तुवद्भ्यो दिस्याच्छ्रेयः शाश्वतं स्वाश्रितेभ्यः तत्त्वज्ञानप्रदं भक्ति वैराग्यपरिवर्धनं पठितव्यमिदं नित्यं स्तोत्रं श्रीपतितुष्टिदं व्याधिकाले च मोहान्धे विपत्तौ श्रद्धया पठेत् य इदं स भयान्मुक्तः सुखमक्षयमश्नुते भवं सृष्ट्वा देवः स्वयमिह निविष्टो भवमुखे सहस्रास्यो भूत्वा फलमनुभवन् शास्त्यविकृतः परं देवैः सेव्यं रसमुपनिषद्वेद्यममितं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं चिदानन्दं सत्यं जगदुदयरक्षालयकरं
यदा ज्ञानाच्युक्तौ रजतमिव विश्वं विलसितं पुनर्यद्विज्ञानं भ्रमहरमभेदं तमनघं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं पुराणो यो देवो निवसति वटे सस्तनुभृतां हृदं भोजे द्रष्टा विदितमहिमा सौख्यसदनं तमाराध्यं सिद्धैः सुरमनुजसंसेवितपदं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं महामोहागारेति विपदि भवाब्धौ निपतितो न पश्यामि त्वत्तोऽन्यदिह शरणं मे सुखकरं दयासिन्धो मामुद्धर सपदि तस्माच्छरणदं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिम् असारे संसारे विकतिनिलये क्लेशबहुले रुचिं बध्नत्यज्ञा सुखमधुलवायान्तविरसे त्वमेवास्मिन् सारो जगति तमहं त्वारसघनं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं कदाहं मोक्षेऽस्मान्निबिडतमसो बन्धनगृहात् प्रभो संसारात् त्वश्रवणमननध्यानरहितः न योगं साङ्ख्यं वा कमपि सदुपायं च कलये नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं निराकारं स्वामिं जयतु तव रूपं श्रुतिनुत महं तु त्वां मन्ये करचरणयुक्तं गुणनिधिं शिवेशः श्रीशो वा भवतु नभिदा यत्र तमहं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं जडे दृश्ये दुःखे निपुणमतिहेये च जगति मृषारूपे पुंसां सदिति सुखमादेयमिति धी यदस्तित्वानन्दप्रतिफलनमूलातममृतं नमामि श्रीनाथं भवभयहरं श्रीवटपतिं विभातु तन्नाथ मदीयमानसे त्वदीयरूपं सुमनोहरं विभो अजादिदेवैरपि यस्य चिन्तनं स्वचित्तशुद्ध्यै सततं विधीयते मायारामप्रोक्तमेतत् सुरम्यं श्रीसस्तोत्रं श्रीवटेशाष्टकाख्यम् अस्तु श्रीसस्तेन तुष्टः स्तुवद्भ्यो दिस्याच्छ्रेयः शाश्वतं स्वाश्रितेभ्यः तत्त्वज्ञानप्रदं भक्ति वैराग्यपरिवर्धनं पठितव्यमिदं नित्यं स्तोत्रं श्रीपतितुष्टिदं व्याधिकाले च मोहान्धे विपत्तौ श्रद्धया पठेत् य इदं स भयान्मुक्तः सुखमक्षयमश्नुते वेदान्ततीर्थपण्डित श्रीमायारामकृतं वटपत्यष्टकं संपूर्णम। आज के दिन इस स्तोत्र को श्रवण करने से सभी प्रकार के दुख संकट दूर होते हैं। आप पाठ अवश्य श्रवण करें। इसी प्रकार के वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो शेयर करें, लाइक करें एवं आगामी वीडियो की सूचना पाने के लिए बेल आइकन के बटन को अवश्य दबाएं। मिलते हैं अगले वीडियो में। हर हर महादेव।